ਲੋਕ ਮਹਿਲਾ ਤੀਜਾ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀਓ। ਸਭਨੋ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਅੰਤਰ ਗਿਆਨ ਨ ਆਇਓ, ਜਿਤ ਕਿਤ ਸੋਜੀ ਪਾਏ। ਵਿਣ ਡਿਠਾ ਕਿਆ ਸਲਾਹੀਏ, ਅੰਧਾ ਅੰਧ ਕਮਾਏ। ਨਾਨਕ ਸ਼ਬਦ ਪਛਾਣੀਏ, ਨਾਮ ਵਸੇ ਮਨ ਆਏ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਦਾਤਾ ਵਚਨ ਸਾਹਿਬ ਜੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ, ਅੰਤਰ ਗਿਆਨ ਆਇਓ। ਸਾਂ ਜਪ ਸਾਹਿਬ ਜੀ ਪਾਠ ਪੜਨਾ ਹੋ, ਸੁਖਮਨੀ ਸਾਹਿਬ ਜੋ ਪਾਠ ਪੜਨਾ ਹੋ ਜਾਂ ਕੋਈ ਵੀ ਪਾਠ ਪੜਨਾ ਹੋ, ਲੇਕਿਨ ਜੇਸਤਾਣੀ ਪਾਣ खे हुन शइ जो महत्व नथो सम्झ में अचे, कंहिं अखर जो पाण खे ज्ञान नथो अचे। गुरु महाराज चवनि था, अगरि तूं पूरो सुखमनी पाठ करी थो या पूरो जपजी साहिब जो पाठ करे थो या कोई भी पाठ पूरो करे थो, पूरो न करे त अधु कर, हिकु कर, लेकिन हुनजे हिक जो बि महत्व सम्झ की दातार हिक हिक शब्द में केॾो वैराग ॾिनो आहे, केतिरो महत्व ॾिनो आहे। तंहिं करे गुरु महाराज चवंदा, अगरि तूं पाठ करीं थो या गुरबाणी जो पाठ करीं थो, गुरु महाराज चवनि था, तूं उनखे हुनजो महत्व सम्झ की गुरु महाराज केॾो वैराग बख़्शिश कयो आहे, केतिरो बल बख़्शिश कयो आहे। अगरि असां हिकु ओंकार था चऊं त हिकु ओंकार जो सिधो सिधो अर्थ अचे थो निराकार प्रभु, सतनाम करता पुरख निर्भव। निर्भव माना हमेशह असां निर्भव थी करे रहूं, निर्वैर थी करे रहूं। अकाल मूरत, अकाल मूरत जी जोत पाण सां गॾु आहे। तंहिं करे गुरु प्यारे साध संगत, हिकु अखर जो महत्व पाण खे सम्झणो आहे। विण ॾिठा क्या सलाहीए, अंधा अंध कमाई। असां 100 पाठ पढ़ंदा आहियूं, हज़ारे पाठ करे वठूं, कुझु सम्झ में ईंदो ई कोन त पाठ पढ़ण जो कोई महत्व नथो निकिरे। तंहिं करे अगरि असां कोई पाठ शुरू था कयूं, सुखमनी जप साहिब या दुख भंजनी या कोई वैराग बाणी, गुरु महाराज चवंदा, हुनजो महत्व सम्झो की दाता केतिरी शक्ति ऐं केतिरो बल बख़्शिश कयो आहे ऐं केतिरी आसीस गुरू असांखे बख़्शिश करे रहिया आहिनि। बोल गुरु नानक देव की जय। साच दरबार। अष्टपदी गुरु तू दरवाही, तो बिन वार न काई राम। पाए भलो में पीरी प्यासी, तन मन धन अरदास कहे में। नाम तुम्हारा साबुन कर सा, कहे टेम गुरु लोकटनी में। आवागमन मिटाई सदगुरु। ये घड़ी आदि घड़ी आदि का पुनवाद, संत जना की गोष्ठी घटे घोट अपराध। ॿियो जो पलो पाए, राजा जो राज करे, प्रजा जो सुख से, अन पाणी जा भंडारा भरपूर करे, जणे चोटे तलक जी लाज रखे, पंचन जा बोल बाला करे, गौ ब्राह्मण जी रखिया करे, चारे पन्ना सावा करे, देश परदेश रखिया करे। जे कुजड़ी आश करे पर जले, सतगुरु नानक शाह जी हर आश पूरी करे। गाज कर बोल मर लाल की जय। आयो लाल ताली बजाए, सभई चओ झूले झूलेलाल। संत करन कुल जा कल्याण, छंडो लॻाए मई रमया जो। छंडो राम जो बरकत वारो, जंहिंखे लॻे तंहिंजो भरे भंडारो। खाइनि पशु पखी इंसान। गुरु।